हवाए खास दौरत जवानी दर्द बे अंदाज दौरत बुलंदी हवाए दौज दौरत जवानी दर्द बे अंदाज दौरत फिल्म चंदन खराबी दीदाजश किने दीवार में दरवाजा दौरत खुदाया ओ खुदाए मो खुदाए ओ खुदाए बगोशात मेरा साथ आया सदाए आया सदाए अजीम दुनियाए बे ओ सरे खोर अजीम दुनियाए बे ओ सरे खोर फकत दे दिले दादी बराए फकत दे दिले दादी बराए दादी बराए بله عزیزا تقدیرنامه را که کابورا پرودکشن و تلویزیون طلوع برای منصور جان نظری آماده کردن از رامشگر صاحب خواهش میکنیم که را برشان تقدیم کنند.